नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारन मंत्र बतात हंव, जेन भाई ला मारन करना है, मैं जैसने विधि बताहूँ वैसने करना है तोला। सबला पहले तोला लाल के खप्पर, खप्पर म 16 सिंगार, चार देसी अंडा, गुगल लोबान, दू ठन नरियर, सात बंगला पान, पांच प्रकार के मिठाई, खीर, सात पूड़ी, सात बरा, एक नया बाहरी, सादा लाल काला झंडा, अउ तीन प्रकार के हे लगही फूल, अउ दू ठा मतलब खप्पर रखना, एक ठा खप्पर में पूरा देवी बना के वो 16 सिंगार पहिराना है, अउ दूसरा वाले खप्पर में हवन चलही, हवन मतलब कलेजा अउ दारू के हवन चलही। एला 108 बार करना है। 108 बार करे के बाद एला तोला पुतला बना लगा ना कहीं, सिर्फ नाम द्वारा से मरही, कहूँ भी रहे। हवन करते करते लाल के मुर्गा ला, सिर ला काट के दुश्मन के नाम लेके वो खप्पर म डार दे। एती जाही मारे बर, ओती मार के आही लहुट के, त दू ठा देसी अंडा के बलि दे देबे, शांत हो जही। आ एकर मैं मारे के मंत्र ला बतात हूँ। धुकुर धुकुर जीव करे मुटका दरो खाए से जादू लगा फट ला मर जा मुंह के लो जाए 36 बार मारा अग्नि कग्नि बार मारा धरती लकास मारा मार के भरमती मार शमशान देवता मार मोर मारे मोर गुरु बड़ा देख महादेव पार्वती मार मोर मार सब बैरी अभी कभी चटपट मर जा। दोस्तों, ये मंत्र है, मैं जैसने प्रयोग बताऊँ वैसने करे ले, सिद्ध करे कोई जरूरत नहीं पड़े, डायरेक्ट चला सकते हो। एमा तो सिद्ध करे जरूरत नहीं पड़े, मैं जैसने विधि बताऊँ वैसने करना है। और कोई भी ते मार सकता है। जय माँ काली।